महिला मन, जैसे अभी हम महिला मन ला सम्मान मिलत हे ना, महतारी वंदना, ओकर आधार में महिला मन के अभी महिला सब वो मनाथे नहीं हे, राष्ट्रीय महिला दिवस, ओकर अवसर पर तो महिला मन के नाम दिए गए हे कि 1,000-1,000 महतारी मन ला मिलथे, लेकिन बड़ा दुर्भाग्य के बात हे कि महिला मन ला तो 1,000-1,000 मिलथे, लेकिन वइसने ही तेजी से सरकार ह जो शराब ला सस्ता करत हे, ओला लेके का कहबो? वो तो गलत है। गलत है। महिला लोगों को 1000 रुपए दे के उनको खुशी नहीं दे रहा है, है नहीं? तो वो शराब जरूरी से जरूरी बंद, क्यों उनके 1000 रुपए तो दे रहे हैं, उनके बेटा है, पति है, देवर है, वो जाके उनसे 1000 से ज्यादा वहाँ जाके खत्म कर रहे हैं और उनका जिंदगी, किडनी, लीवर अलग से खराब हो रहा है। शराब तो बिल्कुल बंद होना चाहिए, उनका यानी रोकथाम अच्छा से करे, तभी तो ये महिला सशक्तिकरण बता रहे हैं और विकास बता रहे हैं। और हम घर में परेशानी बेटा लोगों के लिए, पति लोगों के लिए दारू पी के आ रहे हैं, तो ये गलत है। दारू तो जरूर बंद होना चाहिए। सरकार ह जे हिसाब से सिलेंडर के रेट कम नहीं करत हे, बिजली बिल के रेट कम नहीं करत हे, अउ एती बर भव्य कार्यक्रम करत हे महिला मन बर, शराब जगह जगह बंटवावत हे, शराब के रेट सस्ता होवत हे, अउ एती कार्यक्रम करत हे महिला मड़ाई, का कहू एला लेके? तो एक तरफ लाभ और एक तरफ हानि है, तो ये नहीं होना चाहिए। लाभ दिलाओ तो अच्छे से दिलाओ, और ये शराब तो बिल्कुल बंद होना चाहिए। अभी नाबालिग हमारे देश के लिए कोई लड़का युवा नहीं मिलेगा, शराब और गांजो दारू में पड़े हुए हैं, और देश के लिए जवान खोजेंगे तो मिलेगा? दारू पिला के तो मार रहे हैं उनको, है नहीं? तो दारू बंद होना चाहिए। वो 1000 की जगह 500 दे हमें, मगर ये दारू बंद होना चाहिए। दाई बहनी की इज्जत नहीं है, वो अकेली जा नहीं सके, आ नहीं सके। किसी लेडीज के पति नहीं है, या विधवा है, या तलाकशुदा है, उसको आने जाने में भी परेशानी है, है नहीं? तो ये सब नहीं होना चाहिए, तभी तो नारी सुरक्षित रहेगी ना। जितना बड़ा बड़ा हम विकास के लिए झंडा लहरा रहे हैं, तो झंडा अच्छा से लहराएं, तो लेडीज लोग आने जाने में सुरक्षित रहें।